33.55। 33। पेनियरके? पेनियर। वाह। आ 22.55 इहो ठीक रहै। तऽ आखिर तऽ किसान एने बीज सोची दै छै। दै छै। लेकिन ओहि अनुपातमे ओकरा खर्चो ने बढ़ै छै। खर्चा बढ़ै छै। जँ पानि पटवन अपने कम करि दिए तऽ कोनो 55 लगैए, उपज नहि होतै। नहि होतै। अपनेके डीएपी जितना देना छै, यूरिया जितना देना छै, ओहि अनुपातमे दिए तब ठीक छै, आ जँ नहि देबै तब? नहि देबै तऽ नहि होतै। होतै? नहि होतै। तऽ खर्चा तऽ बेसी छै। खर्चा बेसी छै। अच्छा, 22.55 कतेक उपजल होतै? 5 महीनाके, 6 महीनाके? ओ 6.5 मन, 6 मन। 22.55। आ ई कोन कम्पनीके रहै? ओ पेनियरके 22.55? पेनियरके नहि छै, ई एकरो छै। केकरो? ई गेहूँ जे ई लगेने रहियै, ई दोसरो, ई अथी। कावेरीके? हाँ? कावेरीके कि सिंकरके? सिंकर। आ तऽ सीढ़ी करके ज्यादा उपज होलै पेनियरसँ? पेनियर। वाह, तब तब श्रीकर मार्केट पकड़तै, नहि पकड़ता? अगला साल। तऽ अपने खेत मटियो रही बालू? ओ दोरसो छै। तऽ दिरे पर ने उपजेने रहो? हाँ, नहि मट्टी कहलो जाय, नहि बालू कहलो। आ हमरा सबके एहने उपजता? हाँ, फर्स्ट क्लास। शान्ति नगरमे। बस वएह चीज छिकै हमरा खेत। तऽ 6 मन जे अपने आनलियै, कै पटवन देने रहियै? ओहिमे पटवन चार गो देलियै। पटवन चार? पटवन चार। आ यूरिया, डीएपी ओ तऽ जड़ है घड़ी ने पहिने ने। बार। यूरियामे पोटासो देने रहियै? यूरिया में पोटास देने रही। यूरिया पोटास मिला कऽ एक बेरी मोचा बर। डीएपी, पोटास आ यूरिया बाग करे के। तकरा बाद पोटास आ यूरिया, पानी पटवन के बाद में खाली यूरिया। आ पोटास नहि? पोटास नहीं। तकरा बाद में जब मोचा पहले, तब पोटास, यूरिया। वाह।